मंगण वाली आदत बना के सो मैं अल्लाह थोड़े घरों बार दे अंदर मैं अल्लाह थोड़े माल दे अंदर थोड़ी जान दे अंदर अल्लाह फरमाते मैं अल्लाह रहमत ते बरकत दे दरवाजे खोल छुड़े सा अल्लाह फरमाते जेड़े मैंने माफी मंग सो मैं अल्लाह दुनिया खना दे उते सैलाब दे रेल कोई ना भेजे सो अल्लाह फरमाते जेड़े वेले माफी मंग गिन सो अल्लाह फरमाते वाला मैं अल्लाह अजाब नाजिल कोई ना करे सो अल्लाह फरमाते कुलिया इबादी अल्लज़ीना असरफू अला अन्फुसिहिम ला तकनतु मिन रहमतिल्लाह। अल्लाह ने हजरत आदम थे अम्मा को जन्नत के अंदर दाखिल की थे अल्लाह ने फरमाए आदम मैं अल्लाह ते को जन्नत देना पिया ते जन्नत दे महलात देना पिया ते जन्नत दे बगात पिया देना ऐ आदम जिथू चाहे तेरी मर्जी आवे खा ते पी अल्लाह ने फरमाए वला तकरबा हाज़िह शजरा अल्लाह ने फरमाए आदम ए सारी जन्नत में अल्लाह ते गुबिया ने ना लेकिन ए जड़ा दरख्त ही ए जड़ा दरख्त ही इस सामने वाले दरख्त दे करीब ना मनी अल्लाह आखन लगे ठीक है अल्लाह सोनिया करीब कोई ना वेसो फाज़ल्लाहुम शैतान मालिक वास्ते अल्लाह दी अदालत दे अंदर ते अल्लाह दी बारगाह दे अंदर बख्शिश ते मगफिरत दी दुआ ता करवा सहाबाए किराम दुआवां पे करे ने अल्लाह सुनया सने भिरा मैज बिन मालिक दी मगफिरत फरमा अल्लाह सने भिरा मैज दे गुनाह ते गलतियां मुआफ फरमा अल्लाह दे पाक पैगंबर ने फरमाए मेरे सहाबाए किराम दी जमात मेरे यार मैज बिन मालिक असलमी रजी अल्लाह तआला ने यो जी तौबा कीती है यो जी तौबा कीती है लकद अल्लाह दे पाक पैगंबर ने फरमाए यो जी तौबा कीती सी अगर एक गिरोह दे अंदर गुनाहगार गिरोह दे अंदर हजरत मैज बिन मालिक असलमी रजी अल्लाह तआला नो दी तौबा को तकसीम कीता वने अल्लाह उन सारे गिरोह को मुआफ कर छुड़े सी ना गारा विचों और खताकारा विचों सब तो बेहतरीन बंदा होवे कि जेड़े बंदे को गुनाह थी वने गलती हो वने गुनाह हो वन दे बाद और गलती हो वन दे बाद ओ बंदा अल्लाह दी बारगाह दे अंदर आके अल्लाह दी अदालत दे अंदर आके अपने गुनाह दी अपनी गलती दी अपने गुनाह दी अल्लाह को माफ़ी मंगे ये सब तो बेहतरीन बंदा है ये अकलमंद इंसान है ये चंगा बंदा है और नबी अलैहिस्सलाम दे सहाबी हजरत अनस बिन मालिक रजी अल्लाह तआला अन्हु बयान करें कि ये अपने दौर दे लोगों को हजरत अनस बिन मालिक रजी अल्लाह तआला अन्हु आहदियां कि तुसा अज अपने दौर दे अंदर वड़े वड़े गुनाह करें दे हो गलतियां करें दे हो लेकिन तुसा उन्हें उन्हें गुनाहें और गलतियों को मामूली जे गुनाह और मामूली जी गलतियां समझते हो असा अल्लाह दे पाक पैगंबर जनाबे मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि व आलि वसल्लम दे दौरे नबूवत दे अंदर अल्लाह दे पाक पैगंबर दे जमाना दे अंदर इन्नकुम लतअमलूना अमालन हिया अदक्कु फी अयुनिकुम मिन अश्शार इन कुन्ना ला नउद्दुहा अला अहदिन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिन अलमुबिकात वलमुबिकात हियल मुहलिकात के आज इंसान बड़े बड़े गुनाह करें दे हो गलतियां करें दे हो तुसा ए जिना जे गुनाह को असा गुनाह नहीं समझदे सूद जे गुनाह को असा गुनाह नहीं समझदे असा शराब जे गुनाह को असा गुनाह नहीं से समझदे और चोरी जी गुनाह को असा गुनाह नहीं से समझदे डकैती को डकैती नहीं से समझदे असा बड़े बड़े गुनाह करें दे हैं गलतियां करें दे हैं लेकिन इन्हें गुनाह को गुनाह नहीं से समझदे गलतियां नहीं से समझदे हजरत अनस बिन मालिक आदन अल्लाह दे पैगंबर दे जमाना दे अंदर दौर दे अंदर अगर कहीं बंदे को लो छोटी जी गलती भी हो मने आ ते छोटा जिया गुनाह भी हो मने आ असा उको वड़ा गुनाह समझदिया से कबीरा गुनाह समझदिया से हलाक थी मंजण वाला गुनाह समझदिया से
असा अल्लाह के पाक पैगंबर के दौरे नबूवत के अंदर ये छोटे छोटे गुनाह और गलती को वड़ा गुनाह समझदे ते असा वड़े वड़े गुनाह को गुनाह समझदे सारे कने जितना गुनाह वन जितना गलतियां वन असा गुनाह को गुनाह ही नहीं से समझदे गलती को गलती नहीं से समझदे और अल्लाह के पाक पैगंबर के दौरे नबूवत के अंदर छोटी जी गलतियां वनिया छोटा जी गुनाह वनिया सहाबा इकराम उ गुनाह को वड़ा गुनाह समझदन कबीरा गुनाह हलाक थी वन गुनाह समझदन तो ही वास्ते अगर बंदे को गुनाह हो मने गलती हो मने तो बंदे को क्या करना चाहिए अल्लाह की अदालत के अंदर आके अल्लाह की बारगाह के अंदर आके बंदे को चाहिए है कि बंदा अपने गुनाह और गलती की अल्लाह को माफ़ी मंगे जेड़े वेले बंदा माफ़ी मंगने वाला बन मने भला अल्लाह अजाब नहीं नाजिल करेंदा जेड़े वेले बंदा माफ़ी मंगने वाला बन मने भला अल्लाह की रहमत और अल्लाह की बरकत आमेंदी रही है जेड़े वेले बंदा माफ़ी मंगने वाला बन मने भला अल्लाह की मोहब्बत और अल्लाह की नुसरत और अल्लाह की मदद पैदा थी वे रही है जेड़े वेले बंदा माफ़ी मंगने वाला बन मने थोड़ी मेरी अम्मी जान सैयदा आयशा सिद्दीका रजी अल्लाह तआला अन्हा एक निवार थोड़ी मेरी अम्मी जान सैयदा आयशा सिद्दीका रजी अल्लाह तआला अन्हा अल्लाह दे पाक पैगंबर दे कोल आ गए आ करके आखन लगी अल्लाह दे पैगंबर मैं तुहाड़ी बीवी ऐशा मैं तुहाड़ी बीवी ऐशा अल्लाह दे पैगंबर जेड़े वेले मैं लैलतुल कद्र दी रात को पावा जेड़े वेले लैलतुल कद्र दी तलाश करा अल्लाह दे नबी जरा ए दसो मैं रात दे अंदर अल्लाह दी बारगाह दे अंदर ते अल्लाह दी अदालत दे अंदर केड़ी दुआ करा अल्लाह दे पाक पैगंबर जनाबे मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि वसल्लम ने तुहाड़ी मेरी अम्मी जान सैयदा आयशा सिद्दीका रजी अल्लाह तआला ना को जेड़ी दुआ सिखाई है वो दुआ मैं तुआ को भी सिखावना चाहना ते तुहाड़े सामने रखना चाहना अल्लाह दे पाक पैगंबर को अम्मी जान आखन लगी अल्लाह दे नबी जेड़े वेले मैं लैलतुल कद्र को पागिना भला उ रात दे अंदर मैं अल्लाह दी बारगाह दे अंदर ते अल्लाह दी अदालत दे अंदर केड़ी दुआ करा तुसा जान दे लैलतुल कद्र लैलतुल कद्र रमज़ान दे महीने दे अंदर आंदी है ते रमज़ान दे आखरी अशरे दे अंदर आंदी है और इन रात दी फजीलत पता कितना है 83 साल दी कबूल शुदा इबादत कोलों इन हिक्की रात दी इबादत बेहतर है ए ओ रात है लैलतुल कद्र दी रात ते अम्मी जान ने क्या पूछे अल्लाह दे नबी जड़े वेले मैं लैलतुल कद्र को पावा ते लैलतुल कद्र दी रात को पावा ई रात दे अंदर मैं अल्लाह दी अदालत दे अंदर अल्लाह दी बारगाह दे अंदर केड़ी दुआ करा अल्लाह कोलो मैं क्या मंगा अल्लाह दे पाक पैगंबर ने नहीं फरमाया है मेरी प्यारी आयशा तू बे औलाद है अल्लाह दी अदालत दे अंदर अल्लाह दी बारगाह दे अंदर औलाद दा सवाल कर ऐ मेरी प्यारी आयशा तेरे घर दे अंदर महीने महीने चूल्हे नहीं बलदे तेरे घर दे अंदर महीने महीने चूल्हे नहीं बलदे खावण पीवण दा कोई समान नहीं आंदा राशन नहीं आंदा अल्लाह दी बारगाह दे अंदर अपने घर वास्ते रहमत ते बरकत दी सवाल कर रोटी ते रिज़्क दा सवाल कर अल्लाह दे पाक पैगंबर जनाबे मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम वसल्लम ने फरमाए ए मेरी प्यारी आयशा जेड़े वेले लैलतुल कद्र दी रात को पागिने जेड़े वेले लैलतुल कद्र दी रात को तलाश कर गिने भला अल्लाह दी बारगाह दे अंदर ते अल्लाह दी अदालत दे अंदर अल्लाह दी बारगाह दे अंदर ए दुआ करी अल्लाह इन्नका अफुवन करीमुन तुहिब्बुल अफुवा फाफु अन्नी जेड़े वेले लैलतुल कद्र को पावे मेरी प्यारी आयशा भला अल्लाह दी बारगाह दे अंदर क्या करी माफ़ी मंगी अपने गुनाहें दी गलतियां दी रोटी ते रिज़्क दा सवाल ना करी दौलत दा सवाल ना करी माल दा सवाल ना करी बल्कि अल्लाह दी अदालत दे अंदर अपने गुनाहें ते गलतियां दी माफ़ी मंगी अल्लाह दी अदालत दे अंदर और अम्मी जान सैयदा आयशा सिद्दीका रजी अल्लाह तआला अन्हा दे अब्बा जान सैयदना अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह तआला अन्हो एक निमार अल्लाह दे पाक पैगंबर ते कोल आ गए आ करके आखन लगे अल्लाह दे नबी मेकू एक यो जी दुआ सिखाऊआ दुआ दसाऊआ के जेड़ी दुआ मैं अपनी नमाज दे अंदर करा
आखन लगे अल्लाह दे पैगंबर अल्लिमनी दुआ अदउ बिही फिसला। अल्लाह दे पैगंबर में कोई ओ जी दुआ सिखावा जड़ी तशहुद दे बाद जड़ी अत्तहियात दे बाद दरूद इब्राहिम दे बाद मैं अल्लाह दी बारगाह ते अल्लाह दी अदालत दे अंदर जड़ी दुआ करा अल्लाह दे पाक पैगंबर जनाबे मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वली वसल्लम ने हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह तआला नो को केड़ी दुआ सिखाई है। अल्लाह दे पाक पैगंबर ने ए नहीं आख्या मेरा यार अबू बकर तू सखावत दा बादशाह है तू वड़ा सखी बन नहीं अल्लाह दी बारगाह दे अंदर ते अल्लाह दे रस्ते दे अंदर माल खर्च करेंदा रहे में नहीं अल्लाह दी बारगाह दे अंदर दुआ करी अल्लाह तेरे माल दे अंदर इजाफा कर छोड़े अल्लाह तेरे कारोबार दे अंदर इजाफा कर छोड़े अल्लाह तेरी दौलत दे अंदर ते रकबे दे अंदर अल्लाह तेरे दौलत दे अंदर इजाफा कर छोड़े। अल्लाह दे नबी ने ए दुआ ने सिखाई बल्कि अल्लाह दे पाक पैगंबर ने केड़ी दुआ सिखाई है अल्लाह दे पाक पैगंबर ने फरमाया मेरा यार अबू बकर जेड़े वेले अत्तहियात दे अंदर बैठा कर ते दरूद इब्राहिमी दे बाद तै जड़ी दुआ पढ़नी है अल्लाह दी बारगाह दे अंदर तै जड़ी दुआ करनी है अल्लाह दी अदालत दे अंदर तै दुआ करनी है अल्लाहुम्मा इन्नी ज़लम तो नफसी ज़ुल्मन कसीरा वला यग़फ़िरु ज़ुनूबा इल्ला अंत फ़ग़फ़िर ली मग़फ़िरतन मिन इंदका वरहमनी इन्नका अंतल ग़फ़ूर रहीम। अल्लाह की अदालत के अंदर मेरा यार अबू बकर तैं जड़ी अल्लाह की बारगाह के अंदर से अल्लाह की अदालत के अंदर दुआ करनी है ता तैं ये दुआ करनी है अल्लाह मैं अपनी जान दे उते जुल्म कर बैठा अल्लाह मैं अपनी जान दे उते जुल्म और सितम कीते अल्लाह मैं गुनाहगार खताकार अल्लाह तू गफूर और रहीम है तू माफ़ी को पसंद करे नहीं अल्लाह तौबा को पसंद करे नहीं मैं अबू बकर सिद्दीक तेरे को मगफिरत ते बख्शिश की दुआ करें अल्लाह मैं अबू बकर सिद्दीक को मुआफ़ कर छोड़। ये पैगंबर दे सहाबान के जेड़े जेड़े हर वेले अल्लाह दी जड़ना इबादत च लगे रहवेंदे हन जिन्हें दी सारियां रातीं ते दिवहारां ते हर लम्हा ते लहजा अल्लाह दी इबादत ते अल्लाह दी याद च ते अल्लाह दी फरमा बरदारी च गुजरदा ओ पैगंबर दे सहाबा अल्लाह दी अदालत दे अंदर ते अल्लाह दी बारगाह दे अंदर भी अपने वास्ते बख्शिश ते मगफिरत दी दुआ करेंदे हन कि किथई अल्लाह साडे गुनाह ते गलती दी वजह कोलों अल्लाह साडी जिंदगी दे गुनाह ते अल्लाह साडी जिंदगी दे नेकियां बर्बाद ना कर छोड़े नेकियां जाया ना कर छोड़े साकू असा जितना गुनाह करूं जितना गलतियां करूं असा गुनाह को गुनाह नहीं समझते गलती को गलती नहीं समझते। अल्लाह दे पैगंबर दा सहाबी है जिन्ना सैयदना मायज बिन मालिक रजी अल्लाह तआला नो मिश्कात दे अंदर हदीस पाक मौजूद है सैयदना मायज बिन मालिक असलमी रजी अल्लाह तआला नो अल्लाह दे पाक पे ए समझावना ए चाहना कि अल्लाह दे पाक पैगंबर ने अपनी उम्मत को तरगीब दी है माफ़ी मंगण दी ते मैं भी तुआ को यो तरगीब दिवावना चाहना कि अल्लाह दी अदालत च अल्लाह दी बारगाह च आके ना माफ़ी मंगी करो। अल्लाह दे पैगंबर दा सहाबी जिंदना उकबा बिन आमिर रजी अल्लाह तआला नो ते अल्लाह दी बार अल्लाह दे पाक पैगंबर दे कोल आ करके ना हजरत उकबा बिन आमिर ने एक निमहार पूछे सवाल कीते मन न जा अल्लाह दे नबी निजात केड़ी शह दे अंदर है नबी सलाम ने त्रै गाने कीते अल्लाह दे पाक पैगंबर ने फरमाए अमसिक अलैका लिसानका वल यसाका बैतुका वबकी अला खतियतिका निजात ई शायद अंदर है कि तू अपनी जबान को कंट्रोल कर अपनी जबान की हिफाजत कर ते दूजी शायद जड़ी है जड़े वेले तेरे को फारिग टाइम होवे अपना फारिग वेला अपने घर के अंदर गुजारिया कर ते जड़े वेले तेरे को गुनाह हो मने गलती हो मने अल्लाह की अदालत के अंदर अल्लाह की बारगाह के अंदर आके रो करके गिण गिड़ा करके अल्लाह को अपने गुनाह ते गलती दी माफी मंगी कर इंदे अंदर निजात है।
حضرت معاذ بن مالک اسلمی رضی اللہ تعالیٰ عنہ اللہ دے پاک پیغمبر دی خدمت دے اندر حاضر تھی گئن تیا کر کے آکھن لگے یا رسول اللہ طاہرنی اللہ دے پیغمبر میں کو پاک تے صاف کرو اللہ دے پاک پیغمبر نے فرمایا ویحا کا ارجع فاستغفر اللہ وتب الی اللہ دے پاک پیغمبر نے فرمایا میرا یار تیرے اوتے افسوس ہے میں محمد رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ والہ وسلم کو اللہ دی عدالت اللہ دی بارگاہ دے اندر من کر کے اپنے گناہ تے اپنی غلطی دی معافی مانگ حضرت معاذ بن مالک رضی اللہ تعالی عنہ تھوڑی دور تک گئے بلا واپس آ گئے آ کر کے آکھن لگے یا رسول اللہ طہرنی اللہ دے نبی میں معاذ بن مالک کو گناہ ہو گئے غلطیاں ہو گئی ہیں اللہ دے نبی میں کو پاک تے صاف کروا اللہ دے پاک پیغمبر نے فرمایا ویحا کائر جو فستغفر اللہ وطب الی حضرت معاذ بن مالک اسلمی رضی اللہ تعالیٰ عنہ تھوڑی دور تک گئے بلا واپس آ گئے بلا ہوا گال کی تھی نے اللہ دے نبی میرے کو گناہ ہو گئے میرے کو غلطیاں ہو گئی ہیں میں کو پاک تے صاف کروا اللہ دے پاک پیغمبر نے تریجی دفعہ بھی بلا ہوا جواب نہیں تھے تے جڑے ویلے چوتھی دفعہ اللہ دے پاک پیغمبر دی خدمت دے اندر ہیں اللہ دے پاک پیغمبر نے فرمائے فیما او طاہرو کا او میرا یار ذرا تیرے سامنے آ کیڑے گناہ تے کیڑی غلطی کولو میں تے کو پاک تے صاف کراں حضرت معاذ بن مالک اسلمی رضی اللہ تعالی عنہ آکھن لگے اللہ دے نبی میرے کولو زنا ہو گئے میرے کولو بدکاری ہو گئی ہے زنا کولو میں کو پاک تے صاف کراں اللہ دے پاک پیغمبر نے صحابہ کرام کولو تے جڑے بندے موجود ہیں پوچھے نے کئی بندے دا دماغی توازن ٹھیک ہے یا کوئی نہ ایندا دماغ خراب تا نہیں ہو گیا ایندا دماغی توازن ٹھیک ہے یا کوئی نہ اے سارے آکھن لگے جی جی اللہ دے نبی ایندا دماغی توازن ٹھیک ہے اللہ دے پاک پیغمبر نے فرمایا کہ تھئی بندے نے شراب تا نہیں پی رکھی ایک بندہ اللہ دے پاک پیغمبر دی مجلس دے وچ کھڑا ہوئے حضرت معاذ بن مالک کول آئے ایندے منہ کو سونگے سی آکھن لگے اللہ دے نبی بندے نے شراب بھی نہیں پیتی ہوئی اللہ دے پاک پیغمبر نے فرمایا میرا یار کیا واقعی تے بندے نے زنا کیتے جی جی اللہ دے نبی میرے کولو زنا ہو گئے میرے کولو بدکاری ہو گئی ہے تے میرے کولو غلطی ہو گئی ہے اللہ دے پاک پیغمبر نے صحابہ کو حکم دیتے حضرت معاذ بن مالک اسلمی رضی اللہ تعالی عنہ کو اے پتھر مار مار کر کے حضرت معاذ بن مالک اسلمی رضی اللہ تعالی عنہ کو رجم کر لیو تے مار لیو حضرت معاذ بن مالک کو پتھر مار مار کر کے رجم کر لیتے نے تے قتل کر چھوڑے نے اللہ دے پاک پیغمبر دے صحابہ کرام دے اندر تے لوکاں دے اندر دو گروہ بن گئے نے اے گروہ آکھن لگے حضرت معاذ بن مالک ہلاک ہو گئے نے انہاں دے گناہاں نے انہیں کو ہلاک کر چھوڑے تے دوجا گروہ آکھن لگے نا نا حضرت معاذ بن مالک اسلمی رضی اللہ تعالی عنہ ہلاک نہیں ہوئے انہاں دے گناہاں نے انہیں کو ہلاک نہیں کیتا بلکہ حضرت معاذ بن مالک رضی اللہ تعالی عنہ جی توبہ جی کئی بندے نے اج تائیں توبہ نہیں کیتی اے دو گروہ بن گئے اللہ دے پاک پیغمبر جناب محمد رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ والہ وسلم دو ترے نہارے دے بعد جڑے ویلے اپنے صحابہ کرام دے اندر آئے اللہ دے پاک پیغمبر نے فرمایا میرے صحابہ کرام دی جماعت استغفروا لمعاذ بن مالک استغفروا لمعاذ بن مالک اے میرے صحابہ کرام دی جماعت اپنے بھرا حضرت معاذ بن مالک واسطے اللہ دی عدالت دے اندر تے اللہ دی بارگاہ دے اندر بخشش تے مغفرت دی دعا تا کروا صحابہ کرام دعاواں پہ کریں اللہ سنیا سنے بھرا معاذ بن مالک دی مغفرت فرما اللہ سنے بھرا معاذ دے گناہ تے غلطیاں معاف فرما اللہ دے پاک پیغمبر نے فرمائے میرے صحابہ کرام دی جماعت میرے یار معاذ بن مالک اسلمی رضی اللہ تعالیٰ عنہ نے یو جی توبہ کی تھیں یو جی توبہ کی تھیں لقد تاب توبتن اللہ دے پاک پیغمبر نے فرمائے یو جی توبہ کی تھیں سی اگر ایک گروہ دے اندر گناہگار گروہ دے اندر حضرت معاذ بن مالک اسلمی رضی اللہ تعالیٰ عنہ دی توبہ کو تقسیم کی تا ونے اللہ ان سارے گروہ کو معاف کر چھوڑے سی
ایہو دی تنگی توبہ کی تیسی ایہو دی اچھی توبہ کی تیسی حضرت معز بن مالک اسلمی رضی اللہ تعالیٰ عنہ نے اگر ایک گناہگار تے خطا کار گرو اگر اے معز بن مالک دی ای توبہ کو اے اون گرو دے اندر اگر تقسیم کیتا میں دا تا اللہ اون گرو کیوں ہی معاف کر دے ویہا کیا کتنے گناہ ہوئے بدکاری ہوئی ہے زنا ہوئے دل بے چین تھی گئے دل بے سکون تھی گئے ریحا نہیں گیا اللہ دے نبی کلو آگن اللہ دے نبی میں کو پتھر مار مار کر کے میں کو رجم کر دیو قتل کر دیو آج جڑی دنیا دے اوتے سزا میں کو ملنی ہو سی ملوے سی لیکن کل قیامت دنی میں کو این شرمندگی تے ندامت علیہ اے اکھی تا نہ دیکھنا پوسن او دین تے او ویلہ تا نہ دیکھنا پوسی اساں کتنا لوگیں دے گھر برباد کیتن کتنا زنا کرنے ہیں مول صاحب تے کو پتہ تھا اے بل عادت پایا گئی ہے اے عادت چھٹ دی نہیں مول صاحب تے کو پتہ تھا اے اے سہی مالا سر ویسی تھی عادت ویسی اے عادت پایا گئی ہے لوگیں دے گھریں کو برباد کرن دی عادت پایا گئی ہے لوگیں دی عزتیں کو خراب کرن دی عادت پایا گئی ہے زنا دی عادت پایا گئی ہے بدکاری دی عادت پائے گئی ہے بے حیائی تے برائی دے اندے آباد کرن دی مول صاحب عادت سارے کلو نہیں چھٹ دی جڑے ویلے ول اپنی عزت خراب تھیندی ہے جڑے ویلے اپنی عزت برباد تھیندی ہے بھلا ہوں ولے بندہ سر پکڑ کے بیٹھا ہوں دے اے میں کیا کیتے میں جڑے ویلے دوجھے بندے دی عزت کو خراب کرن دی بجائے ہوں ولے تھوڑا سوچ سمجھ کے بندہ اپنے گھر دو تے اپنی دھی بھین دو بندہ نگاہ مار کے دے گھنے کہ ساڑے گھر دے اندر بھی ماں بھینے ساڑی بھی بیوی تے ساڑی بیٹی تے بھین بھینے اگر اوندی کوئی عزت خراب کرے اساں برداشت نہیں سے کر سکدے تے اساں کہیں بے دی عزت کو کیوں خراب کروں میں ہاتھ بد کولو تواڈے کولو گزارش کرے ساں اے جڑی زنا علی اے جڑی بدکاری علی برائی اے اللہ واسطے میں اللہ دا واسطہ دے کے آدا لوگیں دی عزت انہیں دے عزت برباد کرن دی بجائے انہیں دے گھرنے کو برباد کرن دی بجائے اللہ دی عدالت دے اندر آ کے اللہ کولو معافی منگو اور توبہ استغفار کرو لوگیں دے گھرنے کو برباد نہ کرو اساں ایو جی ساکو سی عادت پائے گئی ہے مول صاحب ساری عادت چھٹ دی نہیں سی نا علی اللہ دے نبی دے کولو وی ایک بندہ ہے اللہ دے نبی میں مسلمان تھیونا چاہنا اسلام قبول کرنا چاہنا اسلام قبول کرے سا ایک شرط دے اوتے جے کر تو سا میں کو زنا دی اجازت دیو اللہ دے نبی میرے کولو زنا علی عادت نہیں چھوٹ سکدی اللہ دے پاک پیغمبر دے صحابہ غصے دے اندر آ گئے اوے تیری اتنی جرات کہ تو اللہ دے نبی دے سامنے بیٹھ کر کے یوں جی گال کریں اللہ دے پیغمبر نے فرمایا میرے صحابہ چپ کر ونجو نبی علیہ الصلوۃ والسلام نے فرمایا بندے کو میرے نیڑے تھیا عورتیں تھیا آپ نے فرمایا کیا تو اے چاہ نہیں کہ کوئی بندہ تیری بیوی دے نال تیری بیٹی دے نال تیری بھین دے نال تیری پھپھی دے نال تیری خالہ دے نال کوئی بندہ بدکاری کرے زنا کرے اللہ دے نبی میں نہیں پسند کریں دا کوئی بندہ میری بیوی دے نال میری بیٹی دے نال میری جڑا نا پھپھی تے خالہ دے نال میری بھین دے نال کوئی بندہ بدکاری کرے تے زنا کرے اللہ دے نبی نے فرمائے جڑے ویلے تو اپنے واسطے نہیں بھی اے پسند کرے نا کہ کوئی تیری عزت خراب کرے تے ولا تے کوئی اے کرنا چاہی دے کہ تو بے دی عزت خراب نہ کر بے دے گھر برباد نہ کر بے دے گھر ضائع نہ کر کیا کرنا چاہیے تھا انشاءاللہ چھڑے سو یا عادت چھٹ سی یا کوئی نہ چھٹ سی انشاءاللہ کیڑا بند ہے کہ جڑا دے انشاءاللہ میں اج اللہ دے گھر وچ بہ کے انشاءاللہ اے تحیا کرنا کہ اج کلو بعد اسا لوگ ایندا استا خراب کوئی نہ کرے سو ذرا حد کھڑا کر کے اکھو سارے انشاءاللہ انشاءاللہ جڑے اللہ دی رضا واسطے انشاءاللہ جڑے ویلے ساری یہ عادت چھٹ سی نا اللہ دی رحمت تے اللہ دی برکت والا دیکھو کیویں آندی ہے عذاب طالبے سن سیلاب دے ریلے ختم ہووے سن اے اندھار ختم ہوئے سن اے پکے فصلیں دے اوتے بارش اللہ ختم کر چھڑے سی جڑے ویلے اساں توبہ تے استغفار کرن والے بندے بن وے سوں تے اللہ دے پاک پیغمبر جناب محمد رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ والہ وسلم دی عادت ہے اللہ دے پاک پیغمبر جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم بھی اللہ دی بارگاہ دے اندر توبہ تے استغفار کریندے ہن تے اللہ کولوں معافی منگدے ہن تے نبیاں دا شیوا پیغمبریں دا شیوا انہیں کلو بھی گناہ ہو منیا غلطی ہو منیا اللہ دی عدالت دے اندر اپنے گناہ تے غلطی دی معافی منگ دیاں
تو آدھے میرے ابا جان ہیں حضرت آدم علیہ السلام ہیں یا کوئی نہ پتہ ہے یا کوئی نہ حضرت آدم علیہ السلام تے حضرت اما حوا علیہ السلام اللہ نے حضرت آدم تے اما کو جنت دے اندر داخل کیتے اللہ نے فرمائے آدم میں اللہ تے کو جنت دینا پیاں تے جنت دے محلات دینا پیاں تے جنت دے باغات پیا دینا اے آدم جتھوں چاہے تیری مرضی آوے کھا تے پی اللہ نے فرمائے والا تقربا ہاذہ الشجرا اللہ نے فرمائے آدم اے ساری جنت میں اللہ تے کو بیاں نے نا لیکن اے جڑا درخت ہی اے سامنے والے درخت دے قریب نہ منی اللہ آکھن لگے ٹھیک ہے اللہ سونیا قریب کوئی نہ ویسو فاز اللہم الشیطان شیطان نے حضرت آدم کو بکائے تے پھل کھا گئے دے نے اللہ نے بلا سزا کیا نہیں دیئے حضرت آدم علیہ السلام کو اللہ نے جسم دے کپڑے لہا چھوڑن تے جسم دے کپڑے لہا کر کے اللہ نے حضرت آدم علیہ السلام کو زمین دے ہوتے بھیج دیتے نے تے زمین دے ہوتے جڑے ملے بھیجے نے حضرت آدم علیہ السلام مکہ دے اندر تے جبل رحمت دے ہوتے ہیں تے اما جدہ دے اندر ہیں جد دمان ہے جد عربی زبان دا جد دمان ہے جد باق ڈاڑے کو تے ڈاڑی کو آدن اے عربی زبان دا لفظ ہے ڈاڑے کو تے ڈاڑی کو آدن تے اما حوا اے جدہ دے اندر ہیں حضرت آدم علیہ السلام مکہ دے اندر تے اما اے جدہ دے اندر ہیں اے جدائیگی تھی گئی ہے اللہ نے فرمائے آدم میں اللہ نے تے کو زمین دے ہوتے بھیجے می تے میں اللہ اے ساری زمین تیری ملکیت جی پیانے نا اے ساری زمین میں اللہ تیری ذریعت تے تیری اولاد کو پیانے نا اللہ نے فرمائے این زمین دے ہوتے رہتے محنت مزدوری کر کے کھا حضرت آدم پیغمبر آکھن لگے آدم علیہ السلام آکھن لگے اللہ سونے آیا تے جنت جی داخل نہ کریں اللہ پاک اگر جنت جی داخل کی تیں اللہ پاک میں کوئی دنیا کائنات دی زمین نہیں چاہیے میں کوئی دنیا کائنات دا مال و دولت نہیں چاہیے میں کوئی دنیا کائنات دا پیسہ نہیں چاہیے اللہ پاک میں کوئی دنیا کائنات دے رقبے نہیں چاہیے بلکہ میں کوئی جنت دے محلات چاہیے او جنت دے نال او سونے دے نال بڑے ہوئے کستوری دے نال بڑے ہوئے محلات چاہیے اللہ پاک میں کوئی جنت چاہیے اللہ نے فرمایا میرا آدم اگر تو میں اللہ دی جنت دا مہمان بننا چاہنا میں اللہ دی جنت دے داخل تھیونا چاہنا ولا تے کو کرنا اے پوسی تے کو میں اللہ کولو معافی منگنی پوسی اگر جنت چاہی دیئی جنت دے محلات جنت دے بغات جنت دے سکون چاہی دیئی اے آدم تے کو ہک شائع کرنی پوسی تے میں اللہ کولو معافی منگنی پوسی اللہ پاکا کیوں جی معافی منگا تے کی میں منگا میں کو معافی منگن دا ڈا نہیں آدا اللہ پاکا جی تولی میں معافی منگی کوئی نہیں اللہ نے فرمایا آدم میں اللہ تے کو سکھے نہ تے کیوں جی معافی منگنی ہے تے کی میں منگنی ہے اللہ نے فرمایا فتلقا آدم میر رب ہی کلمات فتاب علی دری میرو آلیو جڑا نکتہ میں تو اگر سمجھا منا چانا اللہ نے جڑے ویلے حضرات آدم پیغمبر کو دنیا دے آمن دے بعد اللہ نے آدم علیہ السلام کو جڑی پہلی شائع سکھائیے اور معافی منگنا سکھائے اللہ نے فرمایا اے آدم میں تے کو سکھینا تے کیا کھنے تے تکی میں معافی منگنی ہے اللہ نے فرمایا فتلقا آدم من رب ہی کلمات فتاب علی اللہ نے فرمایا آدم تے ہاتھ چاہ گھننن تے ہنج وہا چھوڑنی ہے تے اپنے اکھین دے وچوں ہنجو وہا منن تے رومنے میں اللہ دی عدالت دے اندر تے زبان دے تے کلمے آننن ربنا ظلمنا وَإِلَّمْ تَغْفِرْ لَنَا وَتَرْحَمْنَا لَنَكُونَنَّ مِنَ الْخَاسِرِينَ
ਤਾਂ ਇਹ ਜ਼ਬਾਨ ਦੇ ਉੱਤੇ ਇਹ ਕਲਮੇ ਆਖੜਨ ਹੱਥ ਚਾ ਕੇ ਹੰਜ ਵਹਾ ਕੇ ਤੇ ਮੈਂ ਅੱਲਾਹ ਦੀ ਅਦਾਲਤ ਦੇ ਅੰਦਰ ਇਹ ਕਲਮੇ ਆਖੜਨ ਮੈਂ ਅੱਲਾਹ ਤੇ ਕੋ ਮੁਆਫ ਕਰ ਛੁੜੇ ਸਾਂ। जड़ा बंदा अल्लाह की अदालत के अंदर आके माफी मंगे तौबा इस्तिगफार करे अल्लाह जन्नत का मेहमान बना छुड़ेंदे। अल्लाह उन बंदे दे मुकद्दर दे अंदर अल्लाह जन्नत दे बगात लग छुड़ेंदे रहंदे। माफी मंगो अल्लाह की अदालत के अंदर अल्लाह की बारगाह के अंदर अल्लाह तुहाडे गुनाह ते गलतियां मुआफ कर छुड़े सी। अल्लाह तो गफूर और रहीम है अपने बंदे दे उते अल्लाह तो मेहरबान है। अल्लाह ताला ने कुरान करीम के अंदर ऐलान फरमाए अल्लाह फरमाए दे या अय्युहल्लज़ीना आमनु तौबू इलल्लाहि तौबतन नसूहा। अल्लाह फरमाते दुनिया कायनात के अंदर जिंदगी गुजारण वाले इंसान मैं अल्लाह की अदालत के अंदर आके मैं अल्लाह की बारगाह के अंदर आके मैं अल्लाह को अपने गुनाह ते गलतियां दी माफी मंगो। अल्लाह फरमाते दुनिया कायनात के शराबियों मैं अल्लाह की अदालत के अंदर आके माफी मंगो। और दुनिया कायनात के ज़ानियों अल्लाह फरमाते माफी मंगो। और दुनिया कायनात के डकैतों माफी मंगो। अल्लाह फरमाते दुनिया कायनात के बदकारों मैं अल्लाह की अदालत के अंदर आके अल्लाह फरमाते माफी मंगो। दुनिया कायनात दे चोरों में अल्लाह की अदालत दे अंदर आके अल्लाह फरमाते माफी मंगो। अल्लाह फरमाते माफी मंगना तुहाडा कम है माफ कर देना मैं रब्बुल आलमीन दा कम है। अल्लाह फरमाते जड़े वेले माफी मंगने वाली आदत बना गिने सो मैं अल्लाह तुहाडे घरों के अंदर मैं अल्लाह रहमत दे बरकत दे दरवाजे खोल छुड़े सा। मैं अल्लाह तुहाडी हर मुश्किल आसान कर छुड़े सा। अल्लाह फरमाते जड़े वेले माफी मंगने वाली आदत बना गिने सो मैं अल्लाह तुहाडे हर गम दूर कर छुड़े सा। अल्लाह फरमाते जड़े वेले माफी मंगने वाली आदत बना गिने सो मैं अल्लाह तुहाडे कारोबार दे अंदर मैं अल्लाह तुहाडे माल दे अंदर तुहाडी जान दे अंदर अल्लाह फरमाते मैं अल्लाह रहमत ते बरकत दे दरवाजे खोल छुड़े सा। अल्लाह फरमाते जड़े वेले माफी मंगसो मैं अल्लाह दुनिया कायनात दे उते सैलाब दे रेल कोई ना भेजे सो। अल्लाह फरमाते जड़े वेले माफी मंग गिन सो अल्लाह फरमाते वाला मैं अल्लाह अजाब नाजिल कोई ना करे सो। अल्लाह फरमाते कुल या इबादी अल्लज़ीना असरफू अला अन्फुसिहिम ला तक़नतु मिन रहमतिल्लाह। फरमेंदे माफी मंगो मैं अल्लाह तुआडी हर मुश्किल आसान कर छुड़े सा हर गम दूर कर छुड़े सा रहमत ते बरकत दे दरवाजे खोल छुड़े सा। अल्लाह ने ऐलान फरमाया मेरा पैगंबर कुल आखड़े मेरे बंदे को के को अल्लाह फरमेंदे मेरा पैगंबर मेरे बंदे को आखड़े। अल्लाह ने नहीं फरमाया कि दुनिया कायनात दे जानिए ते बदकारिए को आखड़े। अल्लाह ने यही नहीं आख्या कि दुनिया कायनात दे ए शराबी ए दुनिया कायनात दे डाकू ते चोर जेड़े ने कि उन्हें को मैं अल्लाह दा पैगाम पहुंचा बल्कि अल्लाह ने फरमाया मेरे बंदो या इबादी अल्लज़ीना असरफू अला अनफुसिहिम ला तक़नतु मिन रहमतिल्लाह। मैं अल्लाह दी रहमत को ना उम्मीद ना थी वो मैं अल्लाह दी रहमत को मायूस ना थी वो परेशान ना हो। इन अल्लाह यग़फिरु ज़ुनूब जमीया मैं अल्लाह तुहाडे सारे गुनाह मुआफ कर छुड़े सा माफी तो मंगो। जड़े वेले कुरान दी आयत नाजल थई है ना हजरत अब्दुल्लाह इब्ने अब्बास रजी अल्लाह तआला नो ई आयत दा शान नज़ूल बयान करन हजरत अब्दुल्लाह इब्ने अब्बास रजी अल्लाह तआला नो अदन जड़े वेले अल्लाह दे कुरान दी आयत नाजल थई है मुशरिकीन मक्का दे कुछ लोग अल्लाह दे पाक पैगंबर दी खिदमत दे अंदर आ गए। आकर के आखन लगे अल्लाह दे पैगंबर असां वडे वडे गुनाह कीते न वडे वडे गुनाह कीते न ते गलतियां कीते न अल्लाह दे नबी असां बदकारियां भी कीते न ते ना भी कीते ते कतलो गारत भी कीते से। अल्लाह दे नबी जरा ए तरस हो असा माफी मंगना चाहने ते तौबा करना चाहने इस्लाम कबूल करना चाहने साडे ने गुनाह में दा क्या थी सी साडे ने गलती दा क्या थी सी। अल्लाह दे नबी जड़ी शै दी दावत तुसा ने दियो असई दावत को मन्नी खणया तोड़ी दावत बर हक है तोड़ी दावत सच्ची है तुसा अल्लाह दे सच्चे नबी हो तुसा अल्लाह दे सच्चे पैगंबर हो। अल्लाह दे नबी जरा साडे मामले दे उते तो जरा गौर करो आ
کدے نے گناہ میں تے غلطیاں دے بارے کیا تھی سی اللہ دے پاک پیغمبر نے نے بندے کو کوئی جواب نہیں دیتا دیکھو اللہ اپنے بندے دے اوتے کتنا مہربان ہے اللہ اپنے بندے دے نال کتنا پیار کریں دے اما اتنا اپنے پتر دے نال پیار نہیں کریں دے جتنا اللہ اپنے بندے دے نال پیار کریں دے ابا بھی اپنے پتریں دے نال تے اپنی اولاد دے نال اتنا پیار نہیں کریں دا جتنا اللہ اپنے بندے دے نال پیار کریں دے جتنا اللہ اپنے بندے دے اوتے مہربان ہے جتنا اللہ اپنے بندے دے اوتے شفقت کرن والا ہے تے محبت تے پیار کرن والا اللہ اپنے بندے دے نال اے بندے آکھن لگے اللہ دے نبی سرے نے گناہاں دا کیا تھی سی اللہ دے پاک پیغمبر نے کوئی جواب نہیں دیتا اللہ نے ہوں لے آسمان تو جبرائیل کو بھیج کر کے اللہ نے قرآن دی آیت نازل کر چھوڑی ہے اللہ نے قرآن کریم دے اندر اعلان فرمائے اللہ فرمائے دے قل یا عبادی الذین اسرفوا علی انفسہم لا تقنطوا من رحمت اللہ فرمیندے میں اللہ دی رحمت کولو نہ امید نہ تھی وہ میں اللہ دی رحمت کولو مایوس نہ تھی وہ اللہ فرمیندے معافی منگو میں اللہ تورے گناہ معاف کر چھوڑے ساں تورے غلطیاں معاف کر کے میں اللہ تورے نال راضی نامے دا اعلان کر چھوڑے ساں اللہ دی عدالت دے اندر اللہ دی بارگاہ دے اندر آ کے مغفرت دی دعاواں کیتا کرو اللہ عذاب کینا نازل کرے سی اللہ کولو اپنے گناہ تے غلطیاں دی معافی منگو اللہ اتفاق تے اتحاد نصیب کر چھڑے سی اللہ کولو اپنے گناہ تے غلطیاں دی معافی منگو مہنگائیاں ختم ہوئے سن اللہ کولو اپنے گناہ تے غلطیاں دی معافی منگو اللہ آسمان تو رحمت تے برکت دی بارش نازل کرے سی اللہ دے پاک پیغمبر دی وی عادت سی اللہ دے پاک پیغمبر دی سیرت سی جڑے ویلے نبی علیہ الصلوۃ والسلام سلام پھرنا آخری گال کرن تے اپنی گال کو اے معصوم پیغمبر معصوم نبی اے جیندا اللہ نے اگلے پچھلے خطاواں تے گناہ اللہ نے معاف کر چھوڑن قربان منیا او پیغمبر دی عظمت تو او پیغمبر وی سارے ساری راتی اللہ دی عبادت کرے گا تے اللہ کولو اپنے گناہ تے غلطیاں دی معافی منگدا تے اللہ دے پاک پیغمبر دی عادت کیا ہے جڑے ویلے اللہ دے پاک پیغمبر فرض نماز پڑھاویں نا فرض نماز پڑھاون دے بعد سلام پھیرن دے بعد اللہ دے پاک پیغمبر اونچی آواز دے نال آدن اللہ اکبر تے ترے دفعہ اللہ دے نبی اونچی آواز دے نال آدن استغفر اللہ تے اللہ دے پاک پیغمبر جڑے ویلے نماز دی حالت دے اندر اوویں نا تے جڑے ویلے رکوع دے اندر ونجے نا اللہ دی بارگاہ دے اندر دعا کرندے ہن رکوع دی حالت دے اندر اللہ دے نبی دعا کھڑے کرندے ہن سبحانک اللہم ربنا و بحمدک اللہم اغفر لی اللہ دے پاک پیغمبر رکوع دی حالت دے اندر مغفرت دی دعا کھڑے کرندے ہن تے جڑے ویلے سجدے دی حالت دے اندر گئن بلا بھی اللہ دے پاک پیغمبر دعاواں کھڑے کرندے ہن سبحانک اللہم ربنا و بحمدک اللہم اغفر لی تے جڑے ویلے نو سجدے دے درمیان اللہ دے نبی باویں نا بلا بھی اللہ دی بارگاہ دے اندر مغفرت دی دعا کرندے ہن بخشش دی دعا کرندے ہن رب غفر لی اللہم اغفر لی وارحمنی واجبرنی واہدنی وعافنی وارزقنی اللہ دے نبی نماز دی حالت دے اندر وی اللہ کولو بخشش تے مغفرت دی دعا کرندے ہن اور اللہ نے اللہ دے پاک پیغمبر نے اپنی امت دے لوگوں کو وی یہ تعلیم دیتی ہے کہ تو سمی نماز دی حالت دے اندر نماز دی حالت ہے جو وہ بلا بھی اللہ کولو اپنے گناہ تے غلطیاں دی معافی منگی کرو اے بغیر نماز دی حالت ہوے وچ ہوے تے بلا بھی اللہ دی عدالت دے اندر اللہ دی بارگاہ دے اندر اپنے گناہ تے غلطیاں دی معافی منگی کرو اے معافی منگنا تہاڈا کم ہے اللہ دی رحمت اللہ برکت نال
نازل کر چھوڑے سی اللہ سکون پیدا کر چھوڑے سی اللہ گھریں دے اندر اللہ پیار تے محبت پیدا کر چھوڑے سی اے رشتہ دار دے نال لڑائی تے جھگڑے کوئی نہ کرے سن جڑے ویلے بندہ معافی منگن والا بن وے سی اللہ ہر مشکل آسان کر چھوڑے سی ہر غم دور کر چھوڑے سی اللہ کو دعا اے اللہ میں کو تو حق عمل دی توفیق عطا فرماوے اللہ بخشش تے مغفرت دی دعا کرن دی توفیق عطا فرماوے آمین و آخر دعوانا الحمدللہ رب العالمین۔